हम बूढ़ा ब्यासी में हमरा बूढ़ा ब्यास नाम है तोरा के कह तो कि रानू मंडल के पापा गावे आल हथी ढेर हवा ना बना मारा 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 के धइले जेब धइले बक्सरे ना घर हवा मैंने तक बक्सरे ना घर हवा मारबुआ ना के धइले जइबो धइले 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 जइबो बक्सर तक श्रोता समाज के भीड़ बा सिटी ना भैया अभी कहत है कि गया जिला के धरती से हमें इनका जिला में हाजी बिना पानी के नदी होला होला अब बिना पेड़ के पहाड़ होला होला अब बिना माथा के आदमी होला अच्छा बड़का माथा वाला यही आदमी बैठा है देखे सब रउआ बिना माथा के हई लौर मंगावत है दो चार लाठी मारी इनका के हम तब न कहिए कि बिना अरे हम हो गीत संगीत करता नहीं ब्यासिया करता नहीं रहुआ दुगोले प्रोग्राम करता नहीं हां तू ढेर माथा वाला बड़ा तो काहे न डीएम बन गेले पढ़ ली काहे खातिर दरी पर चल एहू झालक कुड़ता तो हमारा जिला के शिकायत करता रहे हां जबकि कलाकार के कोनो जिला ना होला ना और वह सब जिला यदि मनती हाँ। तो छपरा जिला में एक से कलाकार बा ब्यास बा भैया काहे के हमरा मगज से बोले नहीं हाँ। लेकिन प्रेम बा भैया विचार बा व्यवहार बा और वह सबके प्यार दुलार बा जो गुडू हलचल गया अरवल जिला औरंगाबाद मगध के धरती से यहाँ आई बा ओह हाय देखली भूरी सरवा के बड़ी लमर ब्यास एहू शास्त्र के बात है वो शास्त्र के बात है हां भूरी सरवा एगो राक्षस के नाम रहे रहे। आ एगो औरी राक्षस के पिताजी के नाम रहे रहे। रावण के पिताजी के विशेष सरवा ये हम विशेष सरवा देख रावण के बाबूजी हम तो ये विचार करते हैं कि पहले के कोई श्रवण कुमार रहे रहे। हाय एगो श्रवण लोग के देख ले देख ले देखे ना देखे गाना बजाना पर ध्यान दो हां आवाज आवाज बोलने नहीं भैया आ साउंड वाला कहते कि और आवाज बढ़ाइए और आवाज बढ़ाइयो ए बूढ़ा भाई बूढ़ो जो नवाजवा के दवाइया चलता हाजी बनारस से ओकर आवाजवा के दवाइया जारी रखो रख दुइयो खोराक और हमनी के पलानी में आके रेती मरवाला तू एगो हनुमान पठा के ले सुनावत गौरी कैसन कैसन जौन स्केलवा से बोला तनी तनी बोल के दिखा दो देखा दा होई होई ला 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 मंचवे पर हक देबो पागल हो जाए मैं धोती हल्ले सार तरफ कैसन कैसन पीला का गमछिया लाई दीदी पीला गमछा पेश किया जाए हाय ले ली हाय ले ली हाय ले ली धारा धारा गौरी विजेंद्र राय बिसाही के तरफ से हाजी 51 रुपया का पुरस्कार मंत्री साहब के कहने की गुलरी के फूल गिर जाओ हां आओ ओकरा में फरत रहो झरत रहो तो कहत रहे कि मंत्री जी भी पैसा के कमी बा वाह इस पूरे संसार में हाजी सुख किसी को नहीं है गार्जियन नहीं चाहे जितना रुपया कमा लीजिए कवाले संतोषम परम सुखम सुख लेकिन संतोष किसी को नहीं है नहीं आपका यदि ये सामन चक में घर द्वार है तो मन में विचार करो कि पटना में एगो बिल्डिंग हो जाता हो जाता पटना में बिल्डिंग हो गया तो मन में शांति नहीं है हां दिल्ली में बिल्डिंग हो जाता है दिल्ली में भी बिल्डिंग हो गया मन में शांति नहीं है नहीं बॉम्बे में बिल्डिंग हो जाता है हो जाता आप बॉम्बे करते करते दुनिया से अपने लंबे हो जाइए के मंत्री जी भी पैसा के कमी बा कमी बा इनकर का तो चाचा भैंस के व्यापारी करे ले हां आई वही जा काड़ा बेचे ले काड़ा हां ई वही जब भैंसिया भरावे ले जा जा जो आ कहतर की डांस हो यही एगो जाने लो होई ना जाने लो मास्टर कैसन कैसन हो खता डरे मेरे कल जुग में अरे कैसन कैसन
जकरा मारे कल जुग में अरे है कल जुग में अरे है कल जुग में अरे कैसन कैसन हो खाता डरमा जकरा मन बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी जकरा मन बिगड़ी है ओकर लोग ओए रहे जे कृपा भगवान के रहे जे कृपा भगवान के लोग का बिगाड़ी जकरा मन बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी जकरा मन बिगड़ी है ओकर लोग देखी तो क्या नाम है परी वरुण राय यादव जी की तरफ से बहुत रुपया का पुरस्कार चलिए शैलेंद्र भैया जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार जय हो हमारा रुपया सुमिरानवा में मिल गई अधिका नु तो ई देख के जरे लगल हम देखो तारे के लिखा के हम का बोल दी हाँ जा गईले हम जा गइले इनकर दिमाग में फाटे लागल बाप रे हमरा मगध के शिकायत करता रहे जितना यूट्यूबर चैनल वाला भाई है हाँ इनकर जान तनी का आदत है का ई हमें बक्सर जिला के हाँ आ छपरा जिला में गौ नहीं गावे आई है आई है त गया जिला के शिकायत करे ले करे ले। आ जब हमरा मगध में गौ नहीं गावे जाइए दुगोला प्रोग्राम आहा। त छपरा जिला के शिकायत करे ले यही इनका ट्रिक बा हाँ महा चुतिया ब्यास यही हमें देख लेन का फोकस करी कैमरामैन महा चुतिया फोकस करे फोकस मारा के धैले रुको जरा कहत रहे कि से इनका गांव में लूजर पर बियाह हो गई इनका बाबूजी के ऐसे ही बियाह हो गई हाँ अरे बाबूजी के भाई हमर बाबूजी के बियाह होत रहता हई भूरी सरवा देखे आई रहले नेता लेके आई रहले नेता लेके हाँ जी वो घड़ी तो पतल पे गया वो के रहे वो घड़ी तू अंड कोसे में हो पतल पे गया रहे उस समय से गौ नहीं गावा तारा गुड्डू हलचल बूढ़ा हाँ जावना समय तू अपना पापा के गोदी में बैठ के हॉगिज पहन के बैठल हो सही बात जेकरा के गणतर कहल जाला देहाती भाषा में बाप रे देखी ना लिखो तारे आ सियाही और आई तो यही जैसे ले ली सियाही के कमी नहीं व्हाइटनर भी पढ़े पे जी बोका के बीड़ी पियाते थे हाँ। चलो तारे मंच पर कलम कॉपी लेके भाग भाई भारी बाप बेटा के बेटा बाप के कहना न माने रोज दे तरकारी कलयुग में रोज दे तरकारी निमन बतिया कहले तनी कैमरामैन हो जा फोटो तिराते तनी रवा सब साइड हो जाए ना तो बढ़ जाए यूट्यूबर चैनल का दिक्कत होता निमन बतिया कहले अरे कुंवर कमलवा सजी निमन बतिया कहले कुमार कमलवा सजी कोई कबतिया कलामा हो कोई कबतिया कलामा खोल अरे कल युग में अरे कैसन हमरा इतना कम उम्र में पंच बड़े राहुल भाई जय हो आगे चल के भविष्य में मुखिया जिला परिषद विधायक मंत्री बन जाए यही भगवान से हम प्रार्थना करो करे अब भाई राहुल भाई के देन भैया यहाँ अजीत हलचल जी के साथ में कार्यक्रम बनाए रहे राहे बुढ़ी लेकिन पहिल का दिन हो गछले कि हम प्रोग्राम गाई गाई आ जब नाम गइल कि गुड्डू हलचल जो प्रोग्राम गावे के बताऊ हो भूरी सरवा सिलेंडर बोल देलस अब ये आइले महा भूरी सरवा ये दू गोला गछ लेले हमरा से।
हमारा देन कह यही मगहिया कलकार के देन कह ई गुड्डू हलचल यादव के देन कह कि कहने के ना ना एगो बूढ़ा ब्यास बड़े बक्सर के हां जी उनके के बुलावो कॉली उनके के कॉली हो कॉली हो टाइम से आ जाइए आ जाइए तो तू लगता रहे हेने तक मारला के बाद धैले जब बक्सर था इनकर चाचा का तो 1000 रुपया रखत रहले यही जा हमने के बाबूजी का तो 1000 रखत रहले बताएं गौनई हमरा तारा में होता हमारा चाचा हमारा बाबूजी पही जाता रहा अरे हम तो उस खानदान से हैं मैं जतियौता नहीं कर रहा हूँ बूढ़ा भाई मैं उस यादव परिवार से हूँ जिस यादव परिवार को आप एक बार नाम ले लीजिएगा आपका सातों खानदान तर जाएगा एक बार यादव कह दीजिएगा तो आपका पूरा सातों खानदान तर जाएगा यादव यश यशोदा 10 देवकी वसे वासुदेव यादव इसे कहते हैं अहिर किसे कहते हैं अहिर किसे अही जोड़ हीर हीर अही मने सर्प हीर मने नाथना नाथना जो सर्प को नाथा नाथा उसे अहिर कहते हैं गोवार गोवार हमने के अंग्रेज लोग नाम धर के चल गया क्या? अरे वो गोवार आ रहा है गो माने जाना वार माने मार करना तो दुवरिया पाके 10-20 लाठी मार दबो करे गोवार हम बूढ़ा ब्यासी हमरा बूढ़ा ब्यास नाम है तोरा के कह तो कि रानू मंडल के पापा गावे आल हथी ढेर हवा ना बन मारा के धइले जे बधाइले बक्सरे ना घर हवा बक्सरे ना घर हवा मारबुआ ना कि धइले जइबो धइले जइबो बक्सर तक अब तनी आइल बानी माताजी के श्राद्ध में तो तनी 5 से 10 मिनट माताजी के ऊपर कथा गाई एकर बाद निर्गुण गाई हां जी बेस की आवाज बढ़ा दे बेस की आवाज बढ़ा दे तनी ऑपरेटर भैया नाल के बेस आवाज बोलत नहीं के नाल के तनी बेस आवाज बढ़ा हां ठीक बा वाह